प्रदेश यूथ कांग्रेस आसेआ जम्मू च बीजेपी दे खिलाफ विरोध प्रदर्शन कीता गेआ। यूथ कांग्रेस वर्कर प्रदेश बीजेपी प्रधान रविंदर रैना हुंदे आसेआ गांधी परिवार दे खिलाफ कथित अपमानजनक शब्दें दा प्रयोग करने दे खिलाफ विरोध करा करदे हे। उंदा आखना हा जे बीजेपी गी इ'यै नेह् बयानबाजी थमां परहेज करना चाहिदा। जेह्ड़े परिवार ने दो-दो शहादतां दित्तियां न, इंदिरा गांधी और राजीव गांधी, जनता और पूरा देश उ'नेंगी जानदा ऐ। परिवार ने जि'नें शहादत दित्ती ऐ ते ओह्दे बारे च इस तरीके दी टिप्पणी करना मी निं लगदा लाजमी ऐ। भद्रवाह दे द्रुड्डू इलाके च इक सड़क हादसे च ड्राइवर सने द'ऊं जने फौत होई गे ते इक जना घायल होई गेआ। एह् हादसा टिप्पर दे सड़क उप्परा रुलकियै नाले च डिग्गी पौने करी पेश आया। एह् टिप्पर डोडा थमां भद्रवाह आवा'रदा हा। जेल्लै द्रुड्डू एरिया च इक मोड़ कटदे मौके ड्राइवर कंट्रोल नेईं रक्खी सकेआ ते टिप्पर रुलकियै 120 फुट डूंह्गे नाले च जाई पेआ। पुलिस टीम ने मौके उप्पर पुज्जियै मकामी लोकें दी मदद कन्नै टिप्पर उप्पर सुआर लोकें गी कड्ढेआ ते सब डिस्ट्रिक्ट अस्पताल भद्रवाह च भर्ती कराया। मृतकें दी पंछान धार रोड उधमपुर दे पवन कुमार उर्फ काका ते मंथला भद्रवाह दे संजय कुमार दे तौर उप्पर होई ऐ। घायल होने आह्ला ऋषभ कुमार डबरा पठानकोट दा रौह्ने आह्ला ऐ। उधमपुर बीरमा पुल कोल स्थित पंचायत घर धनोरी च इक स्पैशल मैगा जागरूकता ते आंकलन ते डिस्ट्रीब्यूशन कैंप आयोजत कीता गेआ। कैंप च एड्स एंड एसएटीयू उपकरण बंडे गे। भारत सरकार दे डीईपीडब्ल्यूडी दे तत्वाधान च कम्म करा करदे कंपोजिट रीजनल सेंटर सीआरसी श्रीनगर ने इसदा आयोजन कीता। कैंप च डाक्टरें दिव्यांगें दा मुआयना कीता ते उ'नेंगी एड्स ते एसएटीयू उपकरण। पुंछ जिले दे ग्रामीण विकास विभाग च मनरेगा योजना तैह्त कम्म करा करदे कर्मचारियें जिला विकास आयुक्त दे दफ्तर सामने विरोध प्रदर्शन कीता। ओह् पिछले 8 म्हीने थमां बंद पेई दियां तनखाहीं रिलीज करने दे अलावा होर मांगां पूरी करने ताईं प्रदर्शन करा 'रदे हे। पिछले 8 महीने से हम लोगों को तनख्वाह नहीं मिल रही। आप ये बताइए कि अगर 8 महीने से एक मुलाजिम को तनख्वाह नहीं मिल रही है, वो अपने घर गृहस्थी को कैसे चलाएगा? Government degree college for woman Kathua the national service scheme इकाई आसेआ लाए गेदा इक हफ्ते दा विंटर कैंप संपन्न होई गेआ। छन्न ग्राम ग्रां दे पंचायत घर च समापन कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। कार्यक्रम च नुक्कड़ नाटक पेश कीता गेआ। इस च नशाखोरी, स्वच्छता बारै जागरूक कीता गेआ। गणतंत्र ध्याड़े गी मनाने दे सरबंध च एसडीएम गंदोह भलेस प्रीतम लाल थापा होरें इक मीटिंग च त्यारियें ताईं जरूरी दिशा निर्देश दित्ते। मुक्ख समारोह हेलीपैड गंदोह भलेस च आयोजित कीता जाग। उत्थें मुक्ख परौह्ने राश्ट्री झंडा चाढ़ङन ते परेड दी सलामी लैङन। इस मौके उप्पर बिजली, पानी दी मनासब सप्लाई गी यकीनी बनाया जाग। समारोह च प्रस्तुत कीते जाने आह्ले सांस्कृतिक ते होर दूए कार्यक्रमें ताईं लोड़चदे इंतजाम कीते जाङन। सब्भै मुतलका मैह्कमें गी आपूं बिच्चें तालमेल बनाने ते सब्भै त्यारियां करने ताईं आखेआ गेआ।